शिव समान दातार नहीं, और विपत बिदारन हार। लज्जा मोरी राखजो हो शिव मेलन के असवारी। शंकर जिनका नाम है रे, घट के भीतर धाम है। ऐसे दीन बंधु दीनानाथ को मेरा बारंबार प्रणाम है। एक समय माँ जगदम्बा, माँ पार्वती सज 16 श्रृंगार करे, तो महादेव जी बोले, ए शक्ति, आज 16 श्रृंगार कर आप किधर जाओ? पार्वती बोले, बाबा, आज मैं ब्रज में जाऊं, ब्रज में मेरे भगवान कृष्ण रास रसावे, तो गोकुल री जितनी भी सखियां हैं, वे बठे रास रसाई, इर वास्ते मैं जाऊं। तो बाबो के, मैं ही हालूं। बोले, बाबा, बठे मर्द अलाउ कोनी, भगवान कृष्ण रे सिवाय कोई दूसरो पुरुष जा नी सके। सखियां है जकी रास रसावे, भगवान कृष्ण मुरली बजावे और बी रास रे मांयने बड़ो आनंद आवे। तो भगवान विचार करियो, इतो आनंद आवे जने मैं ही हालूं। पार्वती कह रे, बाबा, बठे लुगाई जा सके, मिनख जा नी सके। बोले, मैं ही लुगाई बण जाऊं, लुगाई रा कपड़ा पहर लूं, पण हालूं तो खरी। पार्वती के, बाबा, मान लो मिनख बण जाओ, जठे मिनख अलाउ नहीं है, बठे नहीं हालणो चाहिए। बोले, नहीं सा, मैं तो हालूं, मैं ही देखूं रास केड़ी रसे। तो पार्वती ने शंकर भगवान कहवण लागा, अरे एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। एक दिन वो भोले भंडारी, अरे बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, ओ गोकुल में आ गए। पार्वती ने मना किया पर माने ना त्रिपुरारी, गोकुल में आ गए, ओ गोकुल में आ गए। एक दिन वो ब्रज भोले भंडारी, भंडारी भोले भंडारी। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे साथ में, तेरे साथ में। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे साथ में, ओ तेरे साथ में। राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे साथ में, ओ तेरे साथ में। रास रसेगा ब्रज में भारी, रास रसेगा ब्रज में भारी, हमें दिखाओ प्यारी, ब्रज में आ गए, ब्रज बाबा, बठे थे मत हालो ना, मिनख बण जाओ, जे पकड़ीज जाओ नी तो कांई ठा खेल हेगलो बिगड़ जी। और बठे ब्रज री जितनी भी सखी सहेलियां हैं, वे नाचे भगवान रे आगे, इर वास्ते आप मत हालो ना। तो वे टेम में बाबो के पार्वती से बोले, मैं भी चलूंगा साथ में, मैं तो चाहे कांई हो जाओ हाथे हालूं। राधा संग ब्रज में भगवान कृष्ण राधा रे संग नाची, तो मैं ही थारे हाथे नाचूं। राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे साथ में। रास रचेगा ब्रज में भारी, हमें दिखाओ ओ प्यारी, ब्रज में आ गए। पार्वती रे आगे भगवान आड़ो झालियो के हालूं तो खरी, चाहे जचे ज्यों कह दे भली। तो पार्वती बाबे ने केवे, बाबा, ओ मेरे भोले बाबा, कैसे ले जाऊं तुम्हें साथ में, ओ मेरे साथ में, ओ मेरे भोले बाबा, कैसे ले जाऊं अपने साथ में, अपने साथ में। अरे मोहन के सिवा वहां पर, अरे कृष्ण के सिवा वहां पर, हर कोई अलग, ब्रज में आ गए, आ गए। ओ मोरे भोले स्वामी, ओ मोरे भोले बाबा, कैसे ले जाऊं अपने साथ में, अपने साथ में। मोहन के सिवा वहां कोई पुरुष नहीं आवे कोई रास में, कोई रास में। हंसी करेगी ब्रज की नारी, अरे हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। एक दिन वो भोले भंडारी, एक दिन वो भोले भंडारी, बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। बोले शंकर भगवान की। पार्वती के बाबा, अरे मेरे भोले स्वामी, कैसे ले जाऊं अपने साथ में, मैं थाने ले जा नहीं सकूं, क्योंकि बठे मर्द अलाउ नहीं है। मोहन के सिवा वहां कोई पुरुष जाए ना रास में, भगवान रे सिवाय कोई पुरुष बठे जा नहीं सके। हंसी करेंगी ब्रज की नारी, पूरी ब्रज रे मांयने म्हारी हंसी करा देओ। के मिनख चाहे कितो ही लुगाई रे कपड़ा पैर परो नाचे नी तो पण बो पगों ओळखीज जावे। थे घणी चतराई नाचो पण महाराज थारे बठे बस चले कोनी। हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी। गोकुल में आ गए, हे प्रभु म्हारी बात मानो, आप तीन लोक रा धणी हो, और म्हारी बेइज्जती मत कराओ ना। शंकर भगवान रे एक ही जिद, बोले चाहे कांई हुवे, बंदो तो हाथे हाल। बस, का तो तू ही कैंसिल कर दे। बोले, हूँ कैंसिल कर दूं? बोले, हमें तो कैंसिल धके ही कोनी, तैं मने इतनी बात बता दी, तो हमें तो गोकुल हालां। तो जिके टेम में पार्वती कह रे, बाबा, मैं तने ले जा को सकूं नी, थे जिद मत पकड़ो। तो शंकर भगवान के तू कोई एड़ी स्कीम लगा, एड़ी स्कीम कर, ताकि मने बठे कोई ओळखे ही नहीं। मने केवे जको आई, कहे के पार्वती रे हाथे एड़ी लुगाई है आई, एड़ी बणा दे मने। मिनख हूं पण तू लुगाई एड़ी बणा जको ओळखे नी कोई। पार्वती कह रे बाबा, जिद मत पकड़ो। वी टाइम शंकर भगवान पार्वती ने केवे, ऐसा बना दो मुझे कोई जाने ना इस कोई राज को, इस राज को। ऐसा बना दो मुझको, जाने ना इस कोई राज को, इस राज को। मैं भी सहेली तेरी, सहेली तेरी, मैं भी सहेली तेरी, ऐसा बना दो ब्रजराज को, ओ ब्रजराज को। मैं भी हूँ सहेली तेरी, ऐसी बना दो ब्रजराज को, ब्रजराज को। बना के चूड़ा पहन के साड़ी, अरे बना के चूड़ा पहन के साड़ी, चाल चले मतवाली गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। पार्वती मना के हारी, माने ना त्रिपुरारी, गोकुल में आ गए। और पार्वती वो मना के हारी, माने ना त्रिपुरारी, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। और एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। बोले शंकर भगवान की। शंकर भगवान के पार्वती ने के ऐसा बना दो मुझको, ना जाने ब्रजराज को, एड़ो मने बना दे जको ब्रजराज भगवान कृष्ण ने ठा नी पड़े के ए शंकर भगवान है, तो तने कोई ओळबो को आवे। ऐसा बना दो मुझे, कोई ना जाने इस राज को, एड़ो राज राखो माया के केनी ठा नी पड़नो। तो वे टेम में पार्वती ने केवे के मैं भी सहेली तेरी। इयो लागणो चाहिए के पार्वती रे हाथे आईड़ी लुगाई है, ईरी कोई सहेली है, ईरे वास्ते आई। मैं भी सहेली तेरी, ऐसा बताना ब्रजराज को। भगवान जे पूछे नी कृष्ण भगवान तो तू आ कह दी के म्हारी हाथे रेवण वाली जी आ लुगाई, ताकि बाने ठा नी पड़े। बना के जूड़ा और पहन के साड़ी। हमें बालो भगवान है जको बालों रो मोटो जूड़ो करियो, लुगायां करे दिया। और चोखी धोती पहरी, साड़ी पहरी और चाल चले मतवाली। वा रे भगवान थारी लीला। देखो परमात्मा कैसी लीला करे मृत्यु लोक में। बना के जूड़ा पहन के साड़ी, चाल चले मतवाली, गोकुल में आय गए। भगवान जिस टाइम गोकुल में आवे और भगवान रो इसी प्रकार लुगाई रो रूप देख और पार्वती ने हंसो आवे और भगवान ने कहे, भगवान, एक रास लीला वास्ते थे इतो जिद करियो है। बोले, जिद काई है, अजे तो नाचूं जणे भळे जोई। के भजी नाचो हकरा गणे, जके में थारा भाई घिरे कठे, जकी होई देख ले। हंस के सतियों ने कहा, अरे हंस के सती ने कहा, बलिहारी जाऊं इसी रूप को। थो बाबा ने थो तो पता के, वाह, वाह, बाबा। हंस के सती ने कहा, बलिहारी जाऊं इसी रूप को, इस रूप को। एक दिन तुम्हारे लिए वो बाबा, पार्वती बाबा ने देख के, बाबा, ऐसो रूप मैं ओळखीजे कोनी के थे बाबो हो कोई लुगाई हो। हंस परी और पार्वती बोले, बलिहारी जाऊं इस रूप ने, थाने धन्य धन्य ई रूप ने देख और मैं बलिहारी जाऊं। सती कहण लागी, हंस के सती ने कहा, बलिहारी जाऊं इस रूप को, ओ इस रूप को। हंस के सती ने कहा, बलिहारी जाऊं इस रूप को, इस रूप को। एक दिन तुम्हारे लिए आए मुरारी इस रूप में, इस रूप में। एक दिन तुम्हारे लिए आए बनवारी इस रूप में, इस रूप में। अरे मोहनी रूप बनाई मुरारी, अरे मोहनी रूप बनाई मुरारी, अब हो ना गिरधारी। ब्रज में आ गई, गोकुल में आ गई। एक दिन वो भोले भंडारी, अरे एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में आ गई, गोकुल में आ गई। पार्वती ने मना तिहारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गई, गोकुल में आ गई, गोकुल में आ गई। बोले शंकर भगवान की। हंस परी पार्वती देख रे विचार करे, बाबा रूप ने वारी जाऊं, अरे बार बार थुथको नोखूं के वारे बाबा केड़ो डोकरो हो गया भाई, ओ भाई। जीवरा करा दिया बाबा हो। हंस के सती ने कहा, बलिहारी जाऊं इस रूप को, एक दिन तुम्हारे लिए। बोले भगवान जी टेम भस्मासुर कड़ो लेर लारे दौड़ियो नी, जी टेम भगवान श्री हरि विष्णु एड़ो रूप मोहनी रूप कर परो और भस्मासुर ने भस्म करियो तो जेड़ो जेड़ो रूप आज थाणलो लागे। थारे वास्ते भगवान धारियो, आज थां भगवान री रासलीला देखण वास्ते धारियो, धन्यवाद है थाने। एक दिन तुम्हारे लिए आए मुरारी इस रूप में, एक बार थारे वास्ते भगवान श्री हरि ऐसो रूप करियो, मोहनी रूप बनाया मुरारी। अब है तुम्हारी बारी, एक दिन मोहनी रूप भगवान धारियो और हमें थारी बारी बाबा। ओ ब्रज री नारी थे बणिया हो, धन्यवाद है। पण बाबा थे ओळखी जाओ, क्योंकि थारे पगां में दिया जगह चंचलाई करड़ी है। बोले गेली हूँ, तू डर मती ना, भगवान ही मने ओळख को सके। तो ब्रज रे मईने भगवान शंकर लुगाई रो रूप करियोड़ा और जितनी भी ब्रज री सखियां रास रचावती, पार्वती मारे भेळा गया तो शंकर भगवान ही भेळा भेळा गया। हमें एक तो लुगाई नाचे रे, एक मिनख नाचे, जको फर्क तो ठा पड़ी जावे। पण भगवान कृष्ण तो थाने ठा है के घट घट रा वासी हा। और भगवान कृष्ण ने ठा पड़ गयो, बाबो आया, जिके में कोई फर्क नहीं, अपनी रासलीला में। वे टेम शंकर भगवान ने देख और कृष्ण भगवान ने हंसो आवे। देखा जद मोहन ने वो समझ गए वो सारी बात ने, सारी बात ने। देखा जब मोहन ने वो, अरे समझ गए वो सारी बात ने, सारी बात ने। ऐसी बजाई बंसी, ऐसी बजाई बंसी, सुध बुध भूले भोलेनाथ वो, भोलेनाथ वो। जद भगवान विचार करियो। देखा मोहन ने जब समझ गए सारी बात ने। भगवान विचार करियो, ओहो, डोकरो आयो है, जिके में कोई फर्क नहीं है। ऐसी बजाई बंसी, भगवान एड़ी मोहनी बंसी बजाई के सुध बुध ही जिके बाबे हगळी खोई दी। हाँ, म्हारा भाई नाच ने टिड़के चढ़िया तो ए चढ़िया के माथा आळे साड़े अन धाड़े किने गए। भगवान ऐसी बजाई बंसी, सुध बुध भोले। भगवान भोलेनाथ जके सुध बुध सब खो गया, सिर से खिसक गई है साड़ी, माथे पर ओढ़ियोड़ो जो कोई किने गया ओढ़ियोड़ो धड़े रे बाबो टिड़के चढ़ियोड़ा, हाँ म्हारा भाई, हाँ म्हारा भाई। वे टेम भगवान कृष्ण ने हंसो आयो। और भगवान कृष्ण हंसिया ने मुस्कुरावण लाग्या मन मन में, पछे जोर हंसण लाग्या। जिस टेम भोलेनाथ विचार करियो, ओहो, हमें पकड़ीज गया। तो वे टेम महादेव जी ने एक और कृष्ण भगवान केवे, हे प्रभु, आज ई रासलीला में थे आप रहा और म्हारी रासलीला ने अमर कर दी। और केवे, दीन दयाल तेरा। उण दिन महादेव जी रो नाम भगवान कृष्ण केवे, आज थे गोपी बण्या हो, तो ई रूप ने अमर करो। तो गोपेश्वर महादेव नाम राखियो और भगवान कांई केवे, दीन दयाल तेरा, तब से गोपेश्वर हुआ नाम जी, तेरा नाम जी। दीन दयाल तेरा, तब से गोपेश्वर हुआ है नाम रे, तेरा नाम रे। ओ भोले बाबा तेरा, ओ भोले बाबा तेरा, वृंदावन में धाम रे, बाबा धाम रे। ओ भोले बाबा तेरा, वृंदावन में बड़ा धाम रे, बड़ा धाम रे। हरे ताराचंद कवे त्रिपुरारी, राखो लाज हमारी गोकुल में आ गए। हरे ताराचंद कवे त्रिपुरारी, राखो लाज हमारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। पार्वती को मना के हारी, माने ना त्रिपुरारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। बोले शंकर भगवान की, कृष्णचंद्र भगवान की। दीन दयाल तेरा जब से गोपेश्वर हुआ नाम। बिण दिन गोपी रो रूप धारण करियो तो गोपेश्वर महादेव नाम रह्यो। ओ भोले बाबा तेरा वृंदावन में बण्या धाम। भगवान रो उण दिनों वृंदावन रे मांयने गोपेश्वर रूप धारण करियो तो गोपेश्वर महादेव वृंदावन रे मांयने मंदिर बण्यो। ताराचंद कहे त्रिपुरारी, राखो लाज हमारी ब्रज में आ गए। बोले शंकर भगवान की।